अस्सलाम वालेकुम एवरीवन, वेलकम टू माय यूट्यूब चैनल स्टडी पॉइंट। आज जे लेक्चर में असीं एग्जांपल्स ॾिसंदासीं इवन ऐं ऑड नंबर जा। द फर्स्ट नंबर एग्जांपल असां वटि आहे राइट इवन नंबर्स बिटवीन 3 एंड 11। असांखे इवन नंबर्स लिखणा आहिनि 3 ऐं 11 जे विच में। त असां पहिरीं छा कंदासीं, 3 ऐं 11 जे विच में असां सभई नंबर्स जेके ईंदा आहिनि उहे सभई लिखी वेंदासीं। 3 4 5 6 7 8 9 10 11 असां लिखी वियासीं। हाणे असां ॾिसंदासीं उहे नंबर्स जिन जी वंस प्लेसिस 0 2 4 6 8 ईंदो आहे, उन्हनि खे असां छा कंदासीं, इवन नंबर्स में काउंट कंदासीं। त हाणे इन्हनि मां ॾिसंदासीं कहिड़ा नंबर्स आहिनि जंहिंजी वंस प्लेस ते असांजा 0 2 4 6 या 8 अचनि था, उन्हनि खे असां पोइ काउंट कयूं इवन नंबर्स में। त 4 अहिड़ो नंबर आहे जंहिंजे लास्ट में असांजो छा अचे थो, 4 अचे थो, माना 0 2 4 6 मां हिकिड़ो नंबर अचे थो, माना उहो छा आहे, इवन नंबर आहे। उनखां पोइ सेकंड नंबर जेको आहे 6 में ॾिसो त हाणे 6 जे वंस प्लेस ते असांजो 6 अचे थो, माना 0 2 4 6 ऐं 8 मां नंबर अचे थो, माना असांजो इहो बि इवन नंबर काउंट थी वियो। उनखां पोइ 8 जी वंस प्लेस में तव्हां ॾिसो 8 अचे थो, माना 0 2 4 6 ऐं 8 वारे नंबर मां हिकिड़ो नंबर अचे थो, माना इहो बि असांजो इवन नंबर आहे। उनखां पोइ आहे 10 जी वंस प्लेस ते ॾिसो 0 अचे थो, माना 0 अचे थो, माना 0 2 4 6 ऐं 8 मां हिकिड़ो नंबर अचे थो 0, माना इहो बि असांजो छा आहे, इवन नंबर आहे। त माना हिन में इवन नंबर कहिड़ा थिया वञे असांजा 4 6 8 ऐं 10 4 6 8 एंड 10 आर इवन नंबर्स। जे तो 4 6 8 ऐं 10 असांजा छा थींदा वञी करे, इन करे इवन नंबर थींदा। उनखां पोइ नेक्स्ट जेको एग्जांपल आहे उहो आहे राइट ऑड नंबर्स बिटवीन 20 एंड 30। हाणे असां छा कंदासीं, हिन में असांखे 20 खां वठी 30 जे विच में जेके आहिनि असांखे छा लिखणा आहिनि, असांखे ऑड नंबर्स लिखणा आहिनि, ठीकु आहे। 20 ऐं 30 जे विच में त असां छा कंदासीं, 20 खां 30 ताईं नंबर्स लिखी वेंदासीं। 20 खां 30 ताईं नंबर्स लिखूं पहिरें, 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30। हाणे तव्हां ॾिसंदा आहियो त हिन नंबर्स मां जिन नंबर जे वंस प्लेस में असांखे 1 3 5 7 या 9 मिलंदो, असां उन्हनि खे छा कंदासीं, ऑड नंबर्स में काउंट कंदासीं। हाणे ॾिसो 21 असांजो जेको नंबर आहे उनजी वंस प्लेस छा आहे, 1 आहे, माना हीअ असांजो ऑड नंबर आहे। 23 जेको आहे उनजी वंस प्लेस छा आहे, 3 आहे, माना हीअ असांजो छा आहे, ऑड नंबर आहे। उनखां पोइ 25 जेको आहे उनजी वंस प्लेस छा आहे, 5 आहे, माना हीअ असांजो छा आहे, ऑड नंबर आहे। उनखां पोइ 27 जी वंस प्लेस ते ॾिसो छा आहे, 7 आहे, माना हीअ असांजो छा आहे, ऑड नंबर आहे। उनखां पोइ नेक्स्ट आहे 29 जे वंस प्लेस ते छा आहे, 9 आहे, माना हीअ बि असांजो छा आहे, ऑड नंबर आहे। माना हाणे असांजा 21 अदद कहिड़ा थिया, 21 23 25 27 29 10 21 23 25 27 एंड 29 आर ऑड नंबर्स। तो इन करे असांजा 21 23 25 27 ऐं 29 छा आहिनि, असांजा ऑड नंबर्स आहिनि। उनखां पोइ इन कंडीशंस कुझु असांखे यादि करणी आहिनि, जेके उहे आहिनि इवन नंबर प्लस 1 इज इक्वल टू ऑड नंबर। हिन जो मक़सदु इहो आहे जेकॾहिं को में ॿधी अदद हूंदो, उनमें अगरि असां हिकु ऐड कंदासीं त उहो बराबरि छा थींदो वञी करे, ऑड नंबर, असांखे 21 अदद मिलंदो। उनखां पोइ नेक्स्ट कंडीशन आहे ऑड नंबर प्लस 1 इज इक्वल टू इवन नंबर। जेकॾहिं कोई बि ऑड नंबर आहे उनमें अगरि असां छा कंदासीं, 1 ऐड कंदासीं, असांखे छा मिलंदो, इवन नंबर। 21 अदद में असां हिकु जोड़ कंदासीं, असांखे छा मिलंदो, ॿधी अदद मिलंदो वञी करे। उनखां पोइ छा आहे, इवन प्लस इवन इज इक्वल टू इवन। जेकॾहिं को बि ॿधी अदद आहे उनमें असां ॿधी ऐड कंदासीं अदद, असांखे जेको आंसर मिलंदो उहो छा मिलंदो, ॿधी अदद मिलंदो। उनखां पोइ नेक्स्ट कंडीशन आहे ऑड प्लस ऑड इज इक्वल टू इवन। माना जेकॾहिं 21 अदद हिकिड़ो आहे, उनमें असां ॿियो 21 अदद ऐड कंदासीं त असांखे जेको आंसर मिलंदो उहो छा मिलंदो, ॿधी अदद मिलंदो। उनखां पोइ लास्ट कंडीशन आहे इवन प्लस ऑड इज इक्वल टू ऑड। जेकॾहिं को बि ॿधी अदद आहे उनमें असां 21 अदद ऐड कंदासीं, असांखे आंसर छा मिलंदो, 21 अदद मिलंदो।